प्रणाम बा। हम साहुल पांडे और स्वागत बा रउआ लोगन के भोजपुरिया लइका के चैनल पर। रउआ सबके पता होई कि अभी जब मुहर्रम बीतल हटे, 19 तारीख के मुहर्रम रहे ए साल। और मुहर्रम के बारे में कहल जाला कि इ मातम के दिन ह। मातम के दिन काहे ह? काहे कि हसन हुसैन साहब के जब करबला के युद्ध में जब शहादत प्राप्त भय रहे, ओकरे के लेके जब खास तौर पे जब शिया मुसलमान लोग जब वो लोग मातम मनावेला। लेकिन वो जो घटना रहे करबला के, वो खाली मुस्लिम से ही ना जुड़ा रहे, उनमें एक बहुत बड़ा योगदान जो रहे वो हिंदू लोग के भी रहे। अगर वह पढ़ले होखम ओकरा बारे में इतिहास, तो रउआ लोगन के पता चली। काहे कि ओकरा के जो समाज रहे वो थोड़ा बहुत ही अलग तरीके का समाज रहे। एगो कहल जाओ कि कंपोजिट कल्चर के समाज रहे। और वो जे शहादत भय रहे हुसैन साहब के, उहे शहादत में जब उनकर 6 महीना के एगो लइका रहता, ओकर भी शहादत भइल रहता। अब ओकरे के लेके कि जब एगो बड़ा ही मार्मिक गीत जब हमरा लगे आइल बा। और बड़ा बात ई बा कि गीत जब भोजपुरी में लिखल गइल बा और हमरा से रिक्वेस्ट कइल गइल है हमारे एगो मित्र बाड़े निहाल जमाल जी, जिहाँ के कहलन कि एक गीत के रउआ गाई और अपन चैनल पर थोड़ा एकरा के डाली। भले ही ओमे म्यूजिक ना होखे, लेकिन एक बढ़िया तरीका से रउआ चाही त एकरा के गा सकतानी। हम कहनी कि बहुत अच्छा मौका बाटे और हम गीत के गावे खातिर जब हामी भर देनी है और हमारा लगे गीत आइल बा, तो हम चाहेम कि भले ही थोड़ा सुर में कमी होखे, भले ही हो सकता कि हम जैसन भावना के संगे गावे के चाहिए ओमे थोड़ा कमी हो जाए, लेकिन उस सब खातिर हम माफ़ी चाहेम। लेकिन हम कोशिश करें कि गीत के हम गाएं। चल, गीत के बोल जब कुछ ये तरीका से बा। बानो कहेली है बार बार, काहे ना घर अइला ललनवा हमार। अखियन से बरसेला असुअन के धार, काहे ना घर अइला ललनवा हमार। और वो जन जब जो हुसैन साहब जब जो सेना रहता, जो सेना घेर ले रहता करबला में, ओकरा से पानी मांगे खातिर गल रहता रन अपन लड़का के लेके। तो उहे जिक्र जब अगला पंक्ति में बा कि पनिया के खातिर तू गेला ए ललनाऊ, काहे भइल दे हमर करे जाऊ। कब से खड़ी हो, कब से खड़ी देखू रास्ता तोहार, काहे नाई घर अइला ललनवा हमार। रन से पटल आवा हमरे सुगनवा, अगनी भइल बाटे धरती गगनवा। झुलसा न दे तो के गरम बयार, काहे नाई घर अइला ललनवा हमार। अगला पंक्ति कुछ ऐसे बा। कब तक झुलनवा मो खाली रही, कब तक झुलनवा मोर खाली झुलाई। तोहरे बिना चैन एक पल न पाई, आजा तो मिल जाए हमके करार, काहे नाई घर अइला ललनवा हमार। आगे माई के जब वेदना के न निकल के आवता है, देखी। सन्नटा छापी बा चारों दिशा में, माफी चाह। सन्नटा छाइल बा चारहूं दिशा में, दहशत समाइल बा हमरे जिया में। चारों तरफ हउए दुश्मन अपार, काहे ना घर अइला
ललनवा हमार। झूला भइल सुना सुना बा गोदिया, कैसे कटी तोरा बिन आज रतिया। माई से अगर लइका ओकर दूर होके, खास तौर पे छोट लइका, तो भला माई कैसे रह सकत रही। उहे लाइन कहता, झूला भइल सुना सुनी बाटे गोदिया, कैसे कटी तोहरा बिन आज रतिया। बानो कहेली है बार बार, नवैल ललनवा हमार। बड़ा ही शानदार गीत रहलक है, भोजपुरी में लिखल। निहाल जी के बहुत बहुत शुक्रिया कि वो हमरा के मौका दिलन कि हम गाना गा सकी। अगर कुछ त्रुटि भइल होके तो हमरा के माफ़ करम लोगिन। और जहाँ तक पहला बात हम लोगों से एक बात शेयर करे के चाहम कि जब हम पहला बार हुसैन साहब के बारे में पढ़त रही, तो कोनो चीज़ के भी पढ़े खातिर जब एगो इंटरनल जुड़ाव जब मिलेला तो पढ़े में बड़ा मज़ा आवेला। तो हम जब ओकरा पर पढ़त रही तो हमरा पता चलल कि हुसैनी ब्राह्मण भी जब केहू होखेला। हम कहनी भाई हुसैनी ब्राह्मण का होला। तो जब हम ओकरा बारे में पढ़े के शुरू कैनी तब हमरा पता चलल कि जौन हमनी के सिंध के इलाका के लोग रहे, ओकरा जौन राजा रहलन, उनका राजा के जौन सेनापति रहे वो केहू दत्त रहलन, मतलब उनका टाइटल दत्त रहे और वो लोग ब्राह्मण रहे। और उनकर वो अपना 7 को कि 8 को उनका लड़का रहे, उस 7 लड़का के साथ जब वो करबला के युद्ध में हुसैन साहब के मदद करे लगा। वो पहुँचल लोग, उससे पहले ही हुसैन साहब के शहादत हो गए रहे। हालांकि वो लोग लड़ाई भी लड़लक, जिसमें उनकर 7 बेटा जब मारल गए। बाद में बहुत सारे लोग वजन बस गए, जो वापस आए ओकरा के हुसैनी ब्राह्मण कहल गए। यानी लोग देख सकते हैं कि हमनी के जो इतिहास बा वो बड़ा ही कंपोजिट कल्चर वाला इतिहास बटे। खाली भारत के ही ना, पूरा दुनिया में जब यूनिटी इन डाइवर्सिटी वाला बात रहुआ हर जगह देखे के मिल जाए। ना तो नफरत में तो दुनिया जल जाला, ख़त्म हो जाला। आज रहुआ देखा था नहीं, दुनिया के बहुत सारा कोना में, बहुत सारा देश में का हाल भइल बा नफरत के चलते। और ये कहें कि मुहर्रम के जो एगो शहादत रहे भाईचारा ला, वो एगो शहादत रहे दुनिया में शांति ला, प्रेम ला। वो शहादत के भुलाए के ना चाहिए, वो शहादत के याद करे के चाहिए। हुसैन साहब के जौन शहादत रहे, उनका लड़का के जौन शहादत रहे, 6 महीना के लड़का जो न के नाम असगर रहे, ओकर शहादत भई। और ओकरे के लेके उनकर जो माई बाड़ी, उनकरे हृदय के वेदना के हम गाना के रूप में प्रस्तुत करे के कोशिश करनी है। और फिलहाल हमरा से कोनो गलती भइल होके तो हमरा के माफ़ करे। हालांकि बड़ा ही शानदार मौका हमरा मिलल है गाना गावे। फिलहाल भोजपुरी लड़का के प्रस्तुति रहुआ लोगन के अगर अच्छा लागल होके तो लाइक करी, शेयर करी और अपना चैनल के भोजपुरिया लड़का के ढेर सारा प्यार देवे खातिर जब चैनल के सब्सक्राइब भी जरूर करें। धन्यवाद।